अरे कांवर उठैबू ए गोरिया जब देव घर जैबू ए गोरिया। कांवर उठैबू ए गोरिया जब देव घर जैबू ए गोरिया। शिवलिंग पर जब जलवा चढ़ैबू त लइका खेलैबू ए गोरिया। शिवलिंग पर जब जलवा चढ़ैबू त लइका खेलैबू ए गोरिया। त जी भैया रउआ सब कैसन बानी जाइए भैया। और हमरा पूरा विश्वासे रहेला कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, स्वस्थ होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी हे भैया। आपन आशीर्वाद न हमरा ऊपर बनौले रही जा। काहे से कि भैया रउए सबके आशीर्वाद हमरा ऊपर चाही ए भैया। तो जी भैया रउआ सबके बीच में बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में हम इस सुपर हिट बोल बम के गाना लेके आ गइल बानी ए भैया। और ई बहुत ही बढ़िया सॉन्ग बा, बहुत ही बढ़िया गाना बाटे। अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब अगर गायकी कह देतानी जा तो हमरा 100% आशा बा, विश्वास बा ए भैया कि गाना मार्केट में जरूर बाजी। जी भैया रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा गाना नइखे मिल पावत ए भैया। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो भैया हमारा चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूरे दबा लीजा। काहे से कि रउआ सब अगर घंटी के बेल आइकन दबा लेतानी जा तो कोनो भी वीडियो, कोनो भी गाना अपना चैनल के माध्यम से रिलीज करतानी ए भैया तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके सामने पहुंच जाई। तो आप लोग जरूरे चैनल के सब्सक्राइब कर लीजा। तो आई जा देर ना करते हुए अब हमने के चलल जा मुखड़ा के ओर। मुखड़ा एक बार और गा के सुना देतानी, रउआ सब सुनी जा ध्यान से। कहे के भाव बाटे। अरे कांवर उठैबू ए गोरिया जब देव घर जैबू ए गोरिया। कांवर उठैबू ए गोरिया जब देव घर जैबू ए गोरिया। शिवलिंग पर जब जलवा चढ़ैबू त लइका खेलैबू ए गोरिया। शिवलिंग पर जब जलवा चढ़ैबू त लइका खेलैबू ए गोरिया। तो भैया अगर ई गाना अच्छा लागता, मस्त लागता तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा। 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लिए भैया, 98 350 77 203। तो भैया हमारा ई नंबर पर कॉल करी जा। कॉल कैला पर रउआ सबके बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में रउआ सबके गाना मिल जाई। आप लोग जरूरे कॉल करी जा। फिर मिलल जाई कभी नेक्स्ट वीडियो में, अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, थैंक यू सो मच, धन्यवाद। आपका दिन शुभ हो।